जय जोहार संगवारी हो, स्वागत हे आप मन के मोर एक और नया ब्लॉग में। तो आज हे 6 तारीख, 6 दिसंबर हे संगवारी हो, और आज हमन के शादी के सालगिरह हे, दूसरा सालगिरह, है ना। और आप मन कैसे हो? बढ़िया बढ़िया हो ना? मोर अभी तक से तबीयत ठीक नहीं होए, मोला सर्दी जुकाम हतेच हवय, है ना। तो आज मैं नहाए हूँ, 3 दिन में मैं आज नहाए हूँ, और मौसम बदली बदली हवय। ये देखो आज के मौसम कैसे बदली बदली, पानी गिरे हे देखो। तो हमन कहीं जात हन, कहाँ जात हन, पता चल जाही। तो संगवारी हो देखो पानी गिरे हे, तो देखत हो मौसम ठंडी ठंडी लगत हे। भांची के भी तबीयत ठीक नहीं है। अउ संगवारी हो, बाहर ना बहुत ज्यादा चलत हवय हवा, बहुत ज्यादा ना लगत हे ठंडी। तो देखो, एदे माँ जलाए हवय, एदे आगी जलाए हवय गोरसी मा। तो हमन यहाँ तो अभी से चालू हो गए हवय आगी तापना। ये देखो, गोरसी माँ बनाए हवय ए साल। तो हमन अभी बैठे हवन गाड़ी में, और देखो पानी गिरत हवय पूरा एदे खिड़की में, है ना, खिड़की में, खिड़की हो गए पानी पानी से। तो अभी हमन जात हन, ये देखो कुछ दिखत नहीं, पानी गिरत हे तो। तो संगवारी हो, हमन पहुंच गए हवन हॉस्पिटल। देखो, शादी के सालगिरह दिन हमन हॉस्पिटल आए हवन, है ना। कहूँ तो जादा घूमे सुमे तो मौसम भी खराब हवय, तो कहाँ एती तबीयत के चलते हॉस्पिटल आना पड़ गए। और माँ भी हवय साथ में दे। तो संगवारी हो, पतिदेव यहाँ पे एंट्री करवात हवय नाम हमन के। और देखो कत्ता खाली हवय हॉस्पिटल अभी। एती हमन के चेकअप हो गए और ये सब चीज दवाई वगैरह एती लिखे हवय। तो ठीक है, हमन अब फिर से जात हन घर। मौसम हवय खराब, है ना, देखो पूरा पानी पानी। संगवारी हो, संझा के बेरा हो गए हवय। देखो, मोर पति देव गे रिहिस हे भटगांव, तो वहाँ से लाने हे दे चाट, मोमोज, मोमोज तो दिखत नहीं है जी। मोमोज होती है ना उधर झिल्ली में। आन दीदी। सही हिसाब नहीं मिलेगा। मौका। आराम से खिलाएंगे। प्लेट में निकाला ना, कैसे करत है तू बताओ तो। नहीं है जी। ए, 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 का चीज है भांची? मंचूरियन। वाह, गुड। बैठे खाओ, बैठे खाओ। संगवारी हो, अभी ना तबीयत खराब हवय हमन के, मोर भी हवय, भांची के भी हवय, है ना, और थोड़ा मौसम भी ठीक नहीं है, तो ये बारी हमन केक कटिंग करे नहीं हन, तबीयत खराब है तो। तो ये नाम से खाली ये सब एदे पार्टी चलत हे हमन के आज। संगवारी हो, देखो 7 बज गए हे, खाना पीना बन गए हे, अब मैं बैठे हवं ए जगह। देखो, इधर लइका मन पढ़त हे। तोर बुआ मन गाड़ी ले, मनीषा बुआ मन कार। अउ कल ना छोटी मन लिस हे, गाड़ी लिस हे, तो दीदी हो का प्रसाद बांटत हे लइका मन ला, सब कोई ला। नोनी मन, छोटे से। नोनी मन लिस हे गाड़ी, अउ प्रसाद हे बांटत हे, नोनी बांटना चाहिए ना। तो नोनी मन भेजवा मनीषा, प्रसाद में मिठाई लेके आवे नहीं, आवे तो। अब वो तो मिठाई मांगे, कुरकुरे मांगे, चलो, चलो, सुन ले रहा। तो फूफा का ना फरमाइश मांग दे रहा। ब्लॉग देखी, ब्लॉग देखी, छोटी है तो लेके आई। और लल्ली मत लेके आवे ना, लल्ली की तबीयत बड़ी खराब है, वो तो इतनी कंटा। तो देखो अभी पढ़ाई चलत हे लोग लइका मन के। तो संगवारी हो, रतिहा हो गए हे, रात हो गए। देखो, और ए ह मोर लिए कुछ लाने हो कहत हे, एनिवर्सरी के मोला गिफ्ट देत हे। Demanded gift. लो जी। मैं बोले रहे कि मोला ये वाला मोला ला के दहा, ऐसा करके। तो ये लाने हे अपन मन के। देखो का निकालत हे। साइज। तो ये मोर एनिवर्सरी गिफ्ट है। मैं बोले रहे कि मोला ऐसी वाला ही मोला रिंग चाहिए, मोला ला के दे ऐसे करके। तो मोला एकर से उम्मीद नहीं रहिसे कि ये मोला आज ला के दिही करके। मोला रियल में मोला उम्मीद नहीं रहिसे कि ये एला मोला आज ला के दिही ऐसे करके, है ना। काची के बहुत बिजी बिजी रहिस ने एती वोती, और तबीयत भी खराब रहिसे, तो उम्मीद नहीं रहिसे। खैर, लइसे देखो, thank you. पसंद नहीं है। अच्छा है, अच्छा है, सिंपल से डिजाइन देखो तो मस्त। ये चांदी भी नोहे, मतलब सिल्वर भी है, प्लस ना प्लेटिनम, ऐसे कुछ मिक्स है, थोड़ा से है ना, ओकर से महंगा आथे चांदी से, है ना। तो ये है, यही वाला रिंग है, तो मैं यही वाला रिंग मोला दहा ऐसा करके मैं बोले रहे। देखो ये दे, मिल गया। सब खुश? खुश। एक और रिंग तो पहन लो। और कौन सी रिंग? अच्छा, वो पहले दिए हे ते वाला। मैं बस एक जगह मांगथा, खरीदवाथा, पर पहना नहीं रिंग ज्यादा, मतलब रिंग पहने को उतना नहीं लगे, मतलब कलेक्शन रहना चाहिए, है ना? रिंग के कलेक्शन। तो कलेक्शन तो हो गया, हाँ। तो ऐसे ही। अच्छा लगी, चमक कैसे लगी? बढ़िया दिखत है। थोड़ा लाइट है ना यहाँ, मतलब रूम में लाइट कम है ना, तो पता नहीं चलता। ज्यादा नहीं बता के। तो चलो, रात हो गए है, गुड नाइट, शुभ रात्रि। मैं दवाई खा जाता हूँ। बाय बाय। फिर कभी एक आध ब्लॉग में दिख जाए, दिख जाए, नहीं दिखा।